कुशवाहा जी आज आपके राठ और हमीरपुर जिले की पहली मेहमान कलाकारा हैं और अपने क्षेत्र के, जोरदार तालियां बजा दें ऐसी कलाकार को जो आप भरपूर आनंद दे रही हैं। कितना बढ़िया इनका एक नया नाम इस मंच से निकला है। चुखलू। जो भी हो। करिया ज्यादा ना करियो, नहीं तो हमके बुरा लगे फिर तो। हम तुमको कित्तो अच्छो जानू, सोना, बाबू, डार्लिंग, कछु भी कह देते। तुम तो डार्लिंग कहेंगे हमसे। डार्लिंग। बस। अब तुम में कछु डार भी लाग हो तो जब तो कती तुमसे लिंग और डार्लिंग कह के का करें? अब नहीं बची। तुमसे साजी में टुपिया बाय हैं बगल के, देखो कितनी चिकनी है। को चुटिया बाय? टुपिया बाय बगल के। बे हमारे उत्तम भाई साहब है, परम मित्र। हाँ, उत्तम भाई साहब को देखो पहले। अरे भाई साहब के भी मजा नहीं आ रहा हो। हाँ, भाई साहब। भाई साहब में मजा नहीं आ रहा हो। जा कह दो। उत्तम जी। हाँ जी। हाँ। देखो कितनी अच्छी लग रही है, चिकनी चिकनी। ऐसी बनवाओ दाढ़ी आड़ी, इतना चिकनी करवाओ। अबे तो ही तो तुमने देखी नहीं है, पहला बढ़िया दाढ़ी माड़ी बिल्कुल सफा चट्टे रहती। वे दाढ़ी नहीं, ऊपर से लेके नीचे तक बढ़िया ऐसी ही चिकनी है। आओ। ज्योति, तुम्हें हमारे घरे आउने। काय के लाने? ये सब जनन को आउने, बुलौआ है, बुलौआ। हाँ, काय को? के रिश्तेदार पूरे बुलाउने। अच्छा। अब का है, हम वैसे पुरानो गावे की सोचत नहीं है, लेकिन जब एकदम ही फरमाइश आ गई, हमारो एक नियम है कि जब तक फरमाइश नहीं आवे तो हम नवो ही नवो गावे। अब जब आ गई तो अब सुनो आप। के रिश्तेदार पूरे बुलाउने, सो पप्पू को मुंडन कराउने। रिश्तेदार पूरे बुलाउने, पप्पू को मुंडन कराउने। पप्पू को मुंडन होने, ज्योति, तुम्हें आउने में। सो मुंडन के लाजे तुम्हारी घरबाई करवायो थे, हमारी का काम जरूरत पड़ गई? उतने आदमन में घरबाई थोड़ी करे, तुम्हें पकड़ने आए। अच्छा। और का? तुमने देखो है हमारा पप्पू ढंग से? अबे का देखो, तुम दिखाओ जब वही तो देखे। के पप्पू हमाओ हो गओ हल्के से बड्डो। पप्पू हमाओ हो गओ हल्के से बड्डो। विधि विधि होन लगो बिंदु। ठाड़ो ठाड़ो होन लगो पप्पू। ऐसे हो सो झटका दे देंगे। और का? हैं? पप्पू हमाओ हो गओ हल्के से बड्डो, विधि विधि होन लगो बिंदु। और सुनो। हाँ। ऊखो अब टकला करवाउने। अच्छा। ऊखो अब टकला करवाउने, पप्पू को मुंडन कराउने। रिश्तेदार पूरे बुलाउने, पप्पू को मुंडन कराउने। ए ज्योति। पप्पू के लाजे तुम्हारी लुगाई संभारे, हम काय संभारे? अरे मोरे पप्पू खो तुम लिगा से निहारो, तुम लिगा से तो देख लो एक दार। कहते हैं कसो? आओ, आओ तो तुम हमारे घरे। बिल्कुल चलबे तैयार हैं, दिखाओ। अरे मोरे पप्पू खो तुम लिगा से निहारो, तनक सी जगह में वो करत है गुजारो। कितनी सी जगह? बस तनक सी जगह मिल जाए, मैं बमकता रहता है। ज्यादा मेहनत नीचा नहीं। जात किते किते हैं तुम्हारे पप्पू? हैं? जात किते किते हैं कि वही जगह में रहता अकेले? भाई वही जगह पे, बस तनक सी जगह पे। हाँ? के तनक सी जगह में वो करत हैं गुजारो, मोरो पप्पू गोरी है बिल्कुल भोरो, आधो है करिया और आधो है गोरो। काहे ऐसो काहे तुम्हारो पप्पू है? जिते जिते घाम लग गओ सो करिया पर गओ। हैं। और जिते ढकोरो सो वो धरो गुलाबी। हैं? कि आधो है करिया और आधो है गोरा। और सुनो। हाँ। ऊखो शेरवानी पेराओ ने। इत्ते पप्पू हल्के से को शेरवानी पहनाओ। बा चीकनी चीकनी शेरवानी, जोन पे बा गोला गोला टोपी लगी रहत। हाँ? अच्छा। अरे का? अरे ऊखो शेरवानी पेराओ ने, पप्पू को मुंडन कराओ ने, रिश्तेदार पूरे बुलाओ ने, पप्पू को मुंडन कराओ ने। और तुम हमारे पप्पू को अकेलो नहीं समझियो ज्योति। और? अरे मोरे पप्पू के गोरी दो हैं संगाती। अच्छा। अरे मोरे पप्पू के गोरी दो हैं संगाती। तुम्हारे पप्पू के हैं? पप्पू एक ही है। हाँ। और दो संगाती। अच्छा। आओ। अरे मोरे पप्पू के गोरी दो हैं संगाती, बेई बराती और बेई घराती। इतने पक्के परमानेंट संगाती हैं, हाँ, कि अगर पप्पू काऊ के घर में घुस जाए तो बे बाहर ही ठाड़े रहते। हाँ, कत के घूम आओ बेटा, हम ठाड़े हैं। हम कह रहे 24 घंटा चौकीदारी कर रहे। अच्छा। हो पप्पू तो बन गए लम्बरदार, हाँ, और संगे दो हैं चौकीदार। के पप्पू बन गए लम्बरदार, संगे दो हैं चौकीदार। भैया सुनाई के भीतर पड़ गए लम्बरदार, बाहर रह गए चौकीदार। ओए सुनो। हाँ। के मजा उड़ावे लम्बरदार और डिस्को करवे चौकीदार। के मजा उड़ावे लम्बरदार और डिस्को करवे चौकीदार। और के होरी खेले लम्बरदार, पूरे भिड़ गए चौकीदार। और सुन लो। हाँ। के बड्डे बड्डे लम्बरदार, हल्के हल्के चौकीदार। और सपर चट्टे हैं लम्बरदार, जटा रखाए चौकीदार। और सुन लो। हाँ। अबे तुम्हें पतो नहीं है। कैसो? कि कितने बढ़िया लम्बरदार और चौकीदार। बताओ। भाई, इन्हें प्यारे लम्बरदार भाड़ में जावे चौकीदार। सही बात है। लम्बरदार से सबको काम पा, चौकीदार से कीखो पतो है? इन्हें प्यारे लम्बरदार भाड़ में जावे चौकीदार। लेकिन जा भी बात है। हाँ। कि जितना बिथल गए चौकीदार, फिर नहीं उठ रहे ऐसो का है उन दो जन में? हम लोग का चौकीदार ही नहीं ना फिर। राजा, एक बार और कहो बे। कि जितना मिट गए चौकीदार, फिर नहीं उठ रहे लंबरदार। सो ऊखों बड़ी बाखर दुआउने, ऊखों बड़ी बाखर दुआउने, सो पप्पू को मुंडन कराउने। ए चुकनू। ढंग से बोलो, ढंग से। हम जा कह रहे। अच्छो नाव धर लो तुम, जो नहीं कहो। सुनो। हमारे गाँव के सब जने सुने सुबह के, वाह, इनको जो ना पूरे गाँव के लड़का के हम। का के चुकनू? आओ। तुम्हें कह नहीं कुल्फी चोखने, हैं? जा कह रहे, राम जी, हाँ। तुम्हें पप्पू के मुंडन में जरूर आऊंगे। हाँ, राजा, अरे लेकिन तुम्हें कौल है राम जी। तुम्हें पप्पू गई को कौल है। हाँ, बस तुम्हें ई खुआउने। काय के लाने? कि बार बनत में को पप्पू खो खिलावे। तो घर बारी खिलाए तुम्हारी वही ने जनम, हम थोड़ी खिलाए। देखो, उत्ते आदमन में वे थोड़ी कड़े हैं। हम करे हो तुम्हारे पप्पू को पकड़े। बताओ, ठकरान, ठकरान उत्ते आदमन में कैसे कड़े? बे नहीं कड़े, तुम्हें आउने। बार बनत में को पप्पू खो खिलावे, ईसे के मोरो पप्पू मूड़ नहीं हलावे। तुम्हारे पप्पू हमें जानत है पहली से, सो हमें देखे के मूड़ हलान लगे भी। हम कह रहे तुम्हें देख देख के रोवा रहा पप्पू। हम कहे केऊ पप्पुअन की मूड़े हल रही। हम कहे केऊ जना हो तो जुकाम हो जा रहा। सही कह रहे, केऊ पप्पुअन हो जुकाम हो जा रहा। अच्छा। आओ। तब तो अपने को ध्यान करो, दूसरे के पप्पू खो सता रहो जो मौसम बेदर्दी। के पप्पू खो सता रहो जो मौसम बेदर्दी। होन लगी पप्पू खो बहुत बिकट सर्दी। सो ऊकी नाक तुमसे पुछवा। ये उल्टे सीधे काम नहीं करत हो। घुमाए घुमाए पप्पू खुलवा जाओ भाई। सो ऊकी नाक तुमसे पुछवाने, सो पप्पू को मुंडन कराने, रिश्तेदार पूरे बुलाने, पप्पू को मुंडन कराने। ये हमारे ढोलक बजा रहे हयात भैया, इन्हें देख लो आप कितने बढ़िया लग रहे हैं, पप्पू से कम जे नहीं है। हाँ, बहुत बढ़िया आदमी है। जे पहला पेरत ते नारादार अंडरवियर, अंडरवियर जानत काय से कहत? अंडरवियर काय से कही जात? चड्डी से। हाँ, जे पेरत ते नारादार, इतनो रुमकत फिरत तो अंगाई ऐसो ऐसो। और जो जे प्रोग्रामन में जान लगे, सो हमने ने बढ़िया लक्स के लुआ दे 90-90 के, दो ठउआ नए। जे पेर के वहाँ गाँव में खड़ी, बताओ बढ़िया, देखो लक्स। गाँव के कल, "अरे, अरे, अरे, क्या बात है यार भैया, तुम तो वीआईपी आदमी हो गए यार। पहला तुम नारादार पेरत ते, अब लक्स के पेर रहे।" कहले, "और क्या 90-90 के आया है?" वो एक कंधा पे था, देखो एक जो है, हम कहे वो अलग हलाउत फिर रहे। गाँव में इतनी तारीफ भई, अरे वाह यार, देखो तो हयात भैया, हैं, पहला नारादार पेरत ते, अब वीआईपी आदमी हो गए। देखो रामदेव, 90-90 के ले आओ जुआन। बहुत बड़वाई भई, इनने सोची जब इतने बड़वाई हो रही तो ससुराल में का पूछने। अब जे पनो अंडरवियर बतावे ससुराल गए, वो काय से गए? साइकिल से। हाँ, वो पजामा नहीं पेर गए, नंतर कैसे बताए अंडरवियर? पजामा नहीं, केवल कुर्ता, वो अंडरवियर, वो एक झोला में धर लओ अंडरवियर, वो साइकिल पे टांग लओ। साइकिल पे टांग के, वो जो बढ़िया गए साइकिल से 2 किलोमीटर पेला मिलो तला, इन्नी सपा लंदो। तो बढ़िया इनने कपड़ा उतार के सपरे और अब अंडरवियर उतारने तो गीलो हो गओ तो, सो तो तौलिया हती नहीं, सो इनने कुर्ता पेरो, कुर्ता वैसे ही घूंटन तक रहत। सो कुर्ता पेर के, वो अंडरवियर उतार के धो के, वो पथरा पे सूखबे टांग दओ। इनने बीड़ी पिगी, बीड़ी पिगी सो खबर भूल गए, पथरा को पथरा ही पे टंगो और झोला को झोला ही पे धरो। वो इनने उठाई साइकिल और ससुराल पहुंच गए। बिल्कुल निखन में चीपू चीपू साइकिल से। और उते पहुंचे सो बढ़िया खाट पे गोड़े उमरा के बैठ गए। सास ने पाँव परे, ससुर ने पाँव परे, सारी कहने, "जीजू आ गए, जीजू।" कहने, "और का, आई गए?" कि "जीजू चलो भोजन को होए, खाना खा लो।" बोले, "हाँ चलो।" बोले, "जीजू टेबल बिछा दें?" "नहीं, टेबल पे नहीं बैठेंगे।" बोले, "फिर?" बोले, "पटा बिछाओ, पटा, सारोंट।" अब सारोंट पे तो ऐसे बैठने। अब जे सारोंट पे ऐसे बैठ गए खाना खा, बढ़िया ऐसे बैठे, पूरो कुर्ता सरक के करियानो आ गओ। अब करियानो आ गओ अंगाई से पूरो कुर्ता। और जैसे ही सारी परसबे आई, ऊने थाली परसी और घलो फोक्स। और जैसे ही फोक्स घलो, तो सारी एक दो तीन भीतरे पड़ गई सूधी। हम के छूट गई भीतरे। वो अपनी भौजी से कहली, "भौजी जीजा देख जीजा।" वो सारी हती ऐसी है। हम कह रहे, वो भौजी हती अनीता घाई। भौजी ने देखो, हम कह रहे, "फेर ढूक ले।" फेर ढूक ले। ओ राम, ओ राम, ओ राम, ओ राम। हम कह रहे, दूसरा कोनो परसबे नहीं आओ। अब जिते आग बर रही हो, तो कोई आयो परस? हैं? अब इनने बाट हेरे हेरे, निकाओ, भीतरे तो हंस रहे सब रे। इनके जान के हमारे अंडरवियर को कलर या जम गओ। सो इन्हें सातानी परी, कहने, "देख लो, देख लो तुमने, हम बताबे तो आई हते। ठीक है, बढ़िया है। तुमने कया जान नहीं कि हमारे कइया है। अबे एक झोला में धरो।" बोले, "90-90 की आया है।" भैया सो हाथ धरो तो है तो कछु।